खामोश होने पर भी सामने वाले इंसान ने कदर ना की तो फिर क्या करें। अब बहुत सारे लोग ये सवाल करते हैं कि जी हमने खामोशी इख्तियार कर ली, हमने नो कॉन्टैक्ट रूल को फॉलो कर लिया, लेकिन उसके बाद भी हमें कोई फ़ायदा नहीं हुआ। दूसरे इंसान ने हमें कदर नहीं की, हमारी वैल्यू नहीं की, टाइम नहीं दिया, तो अब हम क्या करें। देखिए, मैं इसका ना बड़ा सिंपल सा आपको सोल्यूशन बताता हूँ। कुछ बातें हैं, इनको अंडरस्टैंड करने की कोशिश कीजिएगा। वीडियो को आपने एंड तक देखना है ताकि मुकम्मल बात आपको समझ आ सके। सबसे पहला क्वेश्चन ये आता है कि आपने खामोशी इख्तियार क्यों की। आपने खामोशी इसलिए इख्तियार की ना कि मैं थोड़ा सा साइड पर होऊंगा, थोड़ी सी खामोशी अपनाऊंगा तो दूसरे इंसान को मेरा एहसास होगा, मेरी कमी उसको महसूस होगी, तो वो हमारे साथ रब्ता करेगा। अब अगर आपका रिलेशनशिप अच्छा चल रहा था तो आपने खामोशी क्यों अपनानी थी। अच्छा नहीं चल रहा था ना, उसने कदर नहीं की, उसने वैल्यू नहीं दी, तभी आपने खामोशी अपनाई है। इसका मतलब है कि उसके नज़दीक आपकी कोई वैल्यू नहीं थी। और जब आपने खामोशी अपना ली, खामोशी के बाद भी कोई रिज़ल्ट नहीं आया, उस बंदे ने कोई एफ़र्ट नहीं की, तो इसका मतलब है कि उसके नज़दीक आपकी कोई कदर व कीमत नहीं है। आपकी वैल्यू उस इंसान के नज़दीक नहीं है। अब आप में से अक्सर लोग जो है वो पार्टनर से लड़ने लग जाते हैं। किसी और दोस्त को कहते हैं कि यार इसको समझाओ, इसको बोलो कि मुझे अनब्लॉक बुला कर दे, इसको बोलो मुझसे बात करे, इसको बोलो क्या मसला है, इसको बोलो मेरे साथ जो है वो सुलह कर ले। यार ये सब क्या है। एक इंसान ने आपके साथ ताल्लुक़ रखना ही नहीं है, उसके नज़दीक आपकी कोई कदर ही नहीं है, तो आपके लिए बेस्ट ऑप्शन, बेस्ट एडवाइस हम यही कहेंगे कि मूव ऑन कर लें अपनी चॉइस से, अपनी मर्ज़ी से। अगर आप अपनी मर्ज़ी से मूव ऑन नहीं करेंगे, अपनी मर्ज़ी से उसकी ज़िंदगी से नहीं निकलेंगे, तो फिर दूसरा इंसान आपको ज़लील करके निकालेगा। तो क्यों अपने आप को ज़लील करवाना है, क्यों अपनी इंसल्ट करवानी है। अगर आप छोड़ देंगे ना दूसरे इंसान को इस सिचुएशन में, तो आपकी तकलीफ़ कम होनी है। लेकिन जब दूसरा इंसान वो आपको बातें सुनाएगा, आपको ताने देगा, आपको अब्यूज़ करेगा, आपकी फैमिली को बुरा भला कहेगा, फिर आपकी क्या इज़्ज़त रह जानी है। फिर आप सारी ज़िंदगी और ज़्यादा परेशान होते रहेंगे कि यार उस बंदे ने मुझे भी बुरा कहा है, मेरी फैमिली को भी बुरा कहा है, उसने मुझे ये ताने दिए हैं। अब याद रखें, छोड़ने वाले बंदे को ना सिर्फ एक बहाना चाहिए होता है कि यार बस उसको एक ऑप्शन मिल जाए, एक बहाना मिल जाए ताल्लुक़ ख़त्म करने का। वो जब से रिलेशनशिप में आता है, जब उसका दिल भर जाता है, जब उसने ताल्लुक़ आगे नहीं रखना होता, तो वो इसी ताक में बैठा होता है कि मुझे कब मौका मिले कि मैं जो है मुझे इसको 2-4 सुनाऊँ और ताल्लुक़ ख़त्म कर दूँ। फिर वो आपको ज़लील करता है, ब्लेम गेम स्टार्ट हो जाती है। वो गलतियाँ उसकी होती हैं, वो आपके सर डाल देता है कि ये तो सब आपकी वजह से हुआ है, आपकी वजह से मैंने ये फ़ैसला लिया है, आपने मुझे तंग किया है, आपने फ़लाँ मेरे दोस्त को साथ इन्वॉल्व किया है, आपने मेरी फैमिली को क्यों बताया। वो यही बहाना ढूँढ रहा होता है, हालाँकि ताल्लुक़ उसने वैसे ही नहीं रखना होता। आपकी नीयत अच्छी होती है, आपका इरादा अच्छा होता है, ताल्लुक़ निभाने का, ताल्लुक़ चलाने का इरादा होता है, लेकिन क्योंकि उसका इरादा नहीं होता, तो वो इसी ताक में बैठा होता है। और जब उसको मौका मिलता है तो वो फ़ौरन से पहले जो है वो ब्रेकअप कर देता है, ब्लॉक कर देता है, ताल्लुक़ ख़त्म कर देता है। तो वो नौबत आने से पहले, वहाँ तक पहुँचने से पहले, आपको जब पहले ही पता लग गया है कि इसने साथ नहीं निभाना, इसने मेरा साथ मंज़िल तक नहीं निभाना, ये एक फसली बटेरा है, ये एक टाइम पास करने वाला इंसान है, इसके नज़दीक मेरी कोई कदर, कोई वैल्यू नहीं है, फिर क्यों आप उसके साथ ज़बरदस्ती चिमटे हुए हैं। फिर तो आपकी गलती है ना, जब सारी चीज़ें आपके सामने हो रही हैं। फॉर एग्ज़ाम्पल, एक गाड़ी है, वो बार-बार जो है वो ख़राब हो रही है, बार-बार ऑफ हो रही है, बार-बार जो है उसके टायर से हवा निकल जाती है, बार-बार जो है उस वो सही नहीं चलती, उसमें कोई ना कोई फ़ॉल्ट आ जाता है और आपने मंज़िल पर पहुँचना है, तो आप पहले आपको नज़र आ रहा है कि यार ये गाड़ी तो ठीक नहीं है, इस पर मैं जाऊँगा तो मैं मंज़िल तक नहीं पहुँच पाऊँगा, उल्टा इसमें मेरा नुकसान भी है, मेरी जान भी जा सकती है। और ऐसे ताल्लुक़ में जान जाए या ना जाए, आप ज़हनी मरीज़ ज़रूर बन जाते हैं। सोच-सोच कर, पीछे भाग-भाग कर, मिन्नतें कर-कर के, रो-रो कर, परेशान होकर, अपनी नींदें ख़राब करके, भूख खाना ना खाकर, आप ज़हनी मरीज़ बन जाते हैं।
کیونکہ آپ کا کسی کام میں دل ہی نہیں لگتا. تو جو اصلی محبت ہوتی ہے نا وہ آپ کو ذہنی سکون دیتی ہے, ذہنی اذیت نہیں دیتی. آپ کو شروع سے پتہ لگ گیا ہے, ایک اٹیچمنٹ بن گئی ہے آپ کی اس بندے کے ساتھ, نو ڈاؤٹ. آپ کو ایڈکشن بھی ہے, آپ اس سے محبت بھی کرتے ہیں, لیکن وہ آپ کے لیے بہتر نہیں ہے. وہ ایک ٹاکسک انسان ہے. آپ اسے چاہتے ہیں, وہ کسی اور کو چاہتے ہیں. اگر وہ آپ کے ساتھ خوش ہوتا تو وہ آپ کے ساتھ زندگی گزارتا, آپ کو ٹائم دیتا, جب بھی اسے موقع ملتا آپ سے بات کرتا, آپ کو سیریس لیتا, آپ کی عزت کرتا. لیکن کوئی بندہ اتنا نہ تو مصروف ہوتا ہے کہ وہ دن میں ایک میسج بھی آپ کو نہ کر سکے. ٹھیک ہے, تو یہ چیزیں آپ کے سامنے ہیں. اب بھی اگر آپ زبردستی تعلق چلانے کی کوشش کریں گے تو اس میں آپ کا نقصان ہی نقصان ہونا ہے. اور یار یہ ضروری نہیں ہے کہ ایک انسان کے ساتھ آپ کی اٹیچمنٹ بن گئی ہے تو آپ کبھی اس ریلیشن شپ سے موو آن نہیں کر پائیں گے. ساری زندگی رونے سے بہتر ہے کہ آپ ایک دفعہ ہی رو لیں. وہ ایک دفعہ کا رونا, ایک دفعہ تکلیف ہوگی, باقی زندگی تو سکھ سے گزر جائے گی نا, باقی زندگی تو سکون سے گزر جائے گی. اپنے ساتھ خوش رہنا سیکھیں, اپنے آپ کو وقت دیں, اللہ تعالیٰ کو اپنا کام سنائیں, اللہ تعالیٰ سے دعائیں کرتے رہیں, اللہ تعالیٰ سے مدد مانگتے رہیں کہ اللہ تعالیٰ آپ کو زندگی میں بہترین ہم سفر عطا کرے. آ رہی ہے بات سمجھ؟ تو کوئی فائدہ نہیں ہے ون سائیڈڈ ایفرٹ کرنے کا, ون سائیڈڈ تعلق چلانے کا. اور یہ میں آپ کو بات بتاتا چلوں کہ جتنا آپ اس کے پیچھے بھاگیں گے اتنی شدت سے آپ کی ایموشن بڑھنے, اتنی چاہت آپ کی زیادہ ہوتی چلی جائے گی, اور یہی چاہت زیادہ ہوتے ہوتے آپ ذہنی مریض بنتے ہیں. تو پہلے تعلق میں دیکھ لیں کہ دوسرا انٹرسٹڈ نہیں ہے تو آپ بھی اس میں انٹرسٹ نہ لیں, آپ بھی وہاں پر اپنے ایموشن انویسٹ نہ کریں, آپ بھی اس سے بات چیت نہ کریں, آپ بھی اس کی نظروں سے غائب ہو جائیں اور اس کو اپنی نظروں سے دور کر دیں. اسی میں دونوں کی بھلائی ہے. لازمی ہے کہ آپ نے ذہنی مریض بننا ہے, لازمی ہے کہ خود کو ذلیل کرنا ہے, لازمی ہے کہ اپنی عزت, اپنا امیج وہ خراب کرنا ہے. جس نے تعلق رکھنا ہوتا ہے وہ ویسے ہی رکھ لیتا ہے, وہ آپ کی چھوٹی غلطیوں کو اگنور کر دیتا ہے, اور جس نے نہیں رکھنا ہوتا وہ چھوڑ کر چلا جاتا ہے. اور جس نے جاننا ہے اس نے جاننا ہی ہے. اگر آپ سمجھیں کہ نہیں میں اس کو نہیں جانے دوں گا, یہ نہیں جانے دوں گی, پاؤں پکڑ لوں گی, رو لوں گی, یہ کر لوں گی, وہ کر لوں گی, کچھ بھی کر لیں, گردن بھی کٹوا لیں, پھر بھی اس نے چلے جانا ہے. جانے والے نے نہیں رکنا, جانے والا جا کر ہی رہتا ہے. ٹھیک ہے, جس نے فیصلہ کر لیا کہ میں نے جانا ہے, آپ اس کو نہیں روک سکتے. اور اس کے لیے راستہ آسان کر دیں, اس کو اجازت دے دیں کہ وہ اپنی زندگی میں آگے موو آن کر جائے, وہ بھی آگے موو آن کر جائے, اور آپ بھی اپنی زندگی جو ہے وہ آسانی سے گزار سکیں. تو کسی کو تنگ نہ کریں, کسی کی زندگی میں زبردستی انوالو نہ ہوں, کسی کے ساتھ زبردستی ریلیشن شپ نہ بنائیں. اس سے صرف اور صرف آپ کو تکلیف ہی ملنی ہے. باقی جس طرح آپ کو اچھا لگتا ہے آپ وہ کر لیں. تھینک یو سو مچ.